Assalamu alaikum student. I am Ataur Rahman from Ustad Computer Academy. स्टूडेंट इस लेक्चर में हम एडवांटेजेस ऑफ कंप्यूटर के बारे में जानेंगे। ये पार्ट 2 है, इससे पहले हमने पार्ट 1 कंप्लीट किया है। तो चलो स्टार्ट करते हैं। मल्टीटास्किंग, मल्टीपल ऑपरेशन एट द सेम टाइम। अब इस एडवांटेजेस में सबसे पहला जो है ये मल्टीटास्किंग है। तो कंप्यूटर जो है ये सेम टाइम पे बहुत से काम कर सकते हैं। फॉर एग्ज़ाम्पल अगर हमने अपने सिस्टम को ऑन किया है तो बाद में हमने डिफरेंट एप्लीकेशन एट द सेम टाइम ओपन की है, जैसे कि हमने ओपन किया है वर्ड, एक्सेल, कोई सॉन्ग भी हम सुन रही है या ब्राउजिंग भी कर रही है। इसके अलावा हम डिफरेंट और काम करते हैं अपने सिस्टम में, कोई फोल्डर ओपन है, इमेजेस ओपन है। तो ये सारे डिफरेंट एप्लीकेशन एट द सेम टाइम हमने अपने सिस्टम में ओपन की है और ये एट द सेम टाइम उसको प्रोसेस करते हैं, तो उसको कहते हैं मल्टी टास्किंग। तो कंप्यूटर में ये सलाहियत है कि ये एट द सेम टाइम बहुत से काम करे। इससे फिर क्या होगा, इससे ये होगा कि टाइम का बचत होगा और शॉर्ट टाइम में बहुत ज़्यादा काम हो जाएगा। कैलकुलेट न्यूमेरिकल प्रॉब्लम विथ फ्यू सेकंड, ये क्या करते हैं कि बहुत कम टाइम में, यानी न्यूमेरिकल प्रॉब्लम जिसमें कैलकुलेशन हो, कम्प्लेक्स कैलकुलेशन हो, तो ये बहुत कम वक्त में यानी फ्यू सेकंड में ये वो न्यूमेरिकल काम कर सकते हैं। परफॉर्म मिलियन और ट्रिलियन ऑफ वर्क इन वन सेकंड, यानी मिलियन वर्क, मिलियन टास्क या ट्रिलियन टास्क इन द सेम सेकंड में करते हैं। जैसे कि अगर हम कंप्यूटर का वर्ड गूगल में सर्च करते हैं या कोई पेपर गूगल स्कॉलर में सर्च करते हैं, तो अगर आप कंप्यूटर का वर्ड उसमें डालेंगे तो ऑटोमेटिकली इन विद इन सेकंड ये बिलियन या जो है थाउजेंड ऑफ पेपर एट द सेम टाइम मिली सेकंड में लेके आएगा। तो इसलिए उसको कहते हैं मल्टीटास्किंग और फास्ट परफॉर्मेंस। रिलायबिलिटी, दूसरा है रिलायबिलिटी। कंप्यूटर कैन परफॉर्म सेम सॉर्ट ऑफ वर्क रिपीटेडली विदाउट थ्रोइंग ऑफ एरर, यानी ये क्या करते हैं, ये सेम काम बार बार अगर करते हैं तो उसमें कोई एरर नहीं होगा और ये 100% एक्यूरेट होगा। यानी अगर इंसान के इक्विवेलेंट हम कंप्यूटर को देखें या इंसान को देखें, तो इंसान अगर एक बार एक काम बार बार रिपीट करता है तो कहीं ना कहीं वो पर गलती गलती करेगा, तो उस गलती से उसका रिजल्ट क्या होगा, इफ़ेक्ट होगा। ये चीज़ें कंप्यूटर में नहीं है। कंप्यूटर क्या करते हैं, ये यानी सेम टाइप्स आप जो वर्क्स होते हैं ये बार बार करते हैं और ये 100% एक्यूरेट होगा। थैंक्स टू tiredness of boredom which are quite common among human। ठीक है स्टूडेंट। दूसरा क्या है, दूसरा ये है कि अगर ये कोई काम करता है तो ये थकता नहीं। ठीक है, ये थकता नहीं और ये क्या करेगा, आर क्वाइट कॉमन एमंग ह्यूमन, और जो ये काम है ये इंसान में कॉमन है। इंसान अगर बार बार कोई काम करे तो वो थकता है, लेकिन कंप्यूटर में ये जो है फंक्शन नहीं है। अगर ये बार बार कोई काम करेगा तो फिर वही रिजल्ट होगा। जिस तरह अगर एक काम उन्होंने पहले दफ़ा किया और फिर 100 या 1000 बाद टाइम के बाद उसका रिजल्ट देखे तो दोनों सेम होगा। इंसान में ये नहीं है। इंसान अगर कोई काम पहले करे और उसको 10 टाइम या 20 टाइम करे तो उसमें कोई इशू होगा, इंसान तकता है। ठीक है, इसके अलावा रिलायबिलिटी में ये है कि उसका जो रिजल्ट होगा ये एक्यूरेट होगा, उसमें कोई मसला नहीं होगा। इसके अलावा करेक्ट होगा, जो कि इंसान में ये चीज़ें इफ़ेक्ट करते हैं। डेटा सिक्योरिटी, प्रोटेक्टिंग डिजिटल डेटा इज अंडरस्टैंडिंग एज डेटा सिक्योरिटी। अब ये क्या करते हैं कंप्यूटर, ये करते हैं कि आपकी जितनी भी डेटा है ये प्रोटेक्ट करते हैं डिजिटल फॉर्म में, यानी ज़ीरो और वन के फॉर्म में। जिस तरह हमारे बैंक के अकाउंट्स होते हैं, ठीक हो गया, या हमारे सिस्टम में डेटा होते हैं, तो वो क्या करते हैं, उसको प्रोटेक्ट करते हैं।
प्रोटेक्ट हम कैसे करते हैं, हम मुख्तलिफ़ किस्म के पासवर्ड लगाते हैं, मुख्तलिफ़ किस्म के जो सॉफ्टवेयर्स होते हैं वो हम अपने सिस्टम में इंस्टॉल करते हैं, तो ये हमारा डाटा को क्या करते हैं, प्रोटेक्ट करते हैं। ठीक हो गया। इन जितने भी बैंक अकाउंट्स होते हैं या हम हमारा सपोज़ फेसबुक है, तो फेसबुक का हमारे पास एक पासवर्ड है, इसी तरह और डिफरेंट एप्लीकेशन है उसके लिए पासवर्ड है। तो उस पासवर्ड से ये हमारे डाटा को डिजिटली क्या करते हैं, प्रोटेक्ट करते हैं। ठीक हो गया। टास्क कंप्लीट completes tasks that might be impossible for humans to complete। ये क्या करते हैं, यानी कोई काम होगा, अगर बहुत ज़्यादा काम है तो ये उस काम को कोई ड्यूरेशन में या कोई मिनट्स में सेकंड में उसको कंप्लीट करता है, जो कि इंसान के लिए उसकी बस की बात नहीं होती, या इंसान को उस कंप्लीट करने में बहुत ज़्यादा टाइम लगता है या उससे कंप्लीट ही नहीं होता। तो कंप्यूटर क्या करता है, ये उस टास्क को यानी विद इन सेकंड क्या करते हैं, कंप्लीट करते हैं। प्रोडक्टिविटी, द लेवल ऑफ प्रोडक्टिविटी गेट्स ऑटोमेटिकली डबल एज द कंप्यूटर कैन डन द वर्क एट वेरी फास्ट। ठीक है, यानी प्रोडक्टिविटी क्या होगा, यानी कंप्यूटर के ज़रिए अगर हम कोई काम करते हैं तो ये बहुत कम टाइम में ज़्यादा काम करेगा और ये डबल काम करेगा। जिस तरह अगर हम इंसान के एग्जांपल लेते हैं तो इंसान कोई काम जो है ये अगर 10 मिनट में कोई काम करता है, 5 मिनट्स में कोई काम करते हैं, तो विद रिस्पेक्ट टू दैट जो कंप्यूटर है ये विद इन सेकंड या 10 सेकंड या इवन 1 मिनट में ये इंसान के उस काम के मुताबिक काम करता है। तो इससे क्या होगा, बहुत काम टाइम कम लगेगा और काम ज़्यादा हो जाएगा, इसलिए इसको कहते हैं यानी डबल टाइम, ये आपका क्या करेगा, टाइम कम लेगा और डबल काम जो है उसका जो है क्वांटिटी ज़्यादा होगा। इसकी एक्सप्लेनेशन थोड़ा इस तरह भी है, जिस तरह मुख्तलिफ़ किस्म की जितनी भी ऑर्गेनाइजेशन है या कंपनीज होते हैं, तो वहाँ पर जो ऑटोमेटिक मशीन होते हैं थ्रू कंप्यूटर के ज़रिए वो कंट्रोल होते हैं। तो वहाँ पर जितने भी पैकिंग होते हैं या और भी मुख्तलिफ़ किस्म की जो गाड़ियाँ जो है उसकी मेकिंग होती है, तो ये सारा काम जो है ये कंप्यूटर ऑटोमेटिकली करता है विद डिफरेंट रोबोट मशीन, और ये कम वक्त में बहुत ज़्यादा काम कंप्लीट करता है। सिक्स नंबर पे है ऑटोमेटिक मशीन। ये एक ऑटोमेटिक मशीन है। ऑटोमेटिक मशीन इस तरह है कि द कंप्यूटर रिसीव अ प्रोग्राम इज स्टोर इन द कंप्यूटर मेमोरी, प्रोग्राम एंड इंस्ट्रक्शन कैन कंट्रोल द प्रोग्राम एग्जीक्यूशन विदाउट ह्यूमन इंटरेक्शन। ये क्या करते हैं, ये कंप्यूटर प्रोग्राम रिसीव करता है, फिर उस प्रोग्राम को अपनी मेमोरी में स्टोर करते हैं, फिर उसको एग्जीक्यूट करते हैं, उस पे फंक्शन परफॉर्म करते हैं और ये आपको रिजल्ट देगा। अब ये प्रोग्राम को रिसीव करना, उसको स्टोर करना, एग्जीक्यूशन करना और उसका फिर आपको आउटपुट देना, इसमें ह्यूमन इन्वॉल्व नहीं है। ह्यूमन सिर्फ उसको क्या देगा, कहीं न कहीं जगह पर उसको इनपुट करेगा या ऑटोमेटिकली उसको इनपुट इनपुट जाएगा और ये सारा प्रोसेस कंप्यूटर क्या करेगा, खुद ब खुद करेगा। तो इसलिए इसको कहते हैं ऑटोमेटिक मशीन, यानी ये क्या करते हैं, ऑटोमेटिकली काम परफॉर्म करते हैं। ये कुछ मज़ीद एडवांटेजेस हैं कंप्यूटर के, इससे जितने भी स्टूडेंट हैं बहुत ज़्यादा इस्तिफ़ादा हासिल कर सकते हैं अगर एडवांटेजेस के बारे में वो सर्च कर रहे हैं। टाइपिंग कैन बी डन ऑन कंप्यूटर, यानी कंप्यूटर के ज़रिए हम टाइपिंग कर सकते हैं। अब अगर हम कोई लिखाई करें, पेपर पे करें जो, तो एक तो ये है, ये हमारा मसला भी होगा, कुछ वर्ड इधर उधर होंगे, स्पेलिंग मिस्टेक होगा या एक सीक्वेंस में ना नहीं होगा, तो कंप्यूटर क्या करते हैं, आप उसमें टाइपिंग कर सकते हैं, तो आप उसकी जितने भी टेक्स्ट की स्टाइलिंग होती है, साइज़ होते हैं, उसका डायरेक्शन होते हैं, आप क्या करते हैं, इजीली हैंडल कर सकते हैं। हेल्प्स द टीचर एंड स्टूडेंट एंड लर्निंग, ये क्या करते हैं, यानी स्टूडेंट के और टीचिंग के लर्निंग में हेल्प्स करते हैं। कैसे, यानी अगर कोई टीचर अपने स्टूडेंट को पढ़ाते हैं थ्रू प्रेजेंटेशन या बुक्स, तो बाद में क्या करते हैं, स्टूडेंट उस प्रेजेंटेशन को, उस लेक्चर को अपने सिस्टम पर देख सकते हैं, फिर उसके लिए अगर कोई कन्फ्यूजन है तो उसके लिए सर्च भी कर सकते हैं। इसी तरह टीचर अगर ये प्रेजेंट करेगा स्टूडेंट के सामने तो इजीली प्रेजेंट करेगा, मिनिमम टाइम में मैक्सिमम लेक्चर कवर करेंगे, मुख्तलिफ़ किस्म के सर्च करेंगे, न्यू न्यू वर्ड्स आइडेंटिफाई करेंगे, अपने स्टूडेंट के साथ शेयर करेंगे।
تو یہ سارے دونوں ان ٹرم آف اسٹوڈنٹ اینڈ ان ٹرم آف ٹیچر، یہ دونوں کے لیے بیسٹ ہے، ہیلپ کرتے ہیں۔ ٹیچر کین بی یوز از اے ٹیچنگ ایڈ، یہ کیا کرتے ہیں، ٹیچنگ، اس کو ٹیچنگ ایڈ کے طور پر بھی یوز کرتے ہیں، یعنی یہ ایک سکلز ہوتے ہیں، یا اگر آپ کڈس کو پڑھاتے ہیں، چھوٹے بچوں کو پڑھاتے ہیں، تو آپ کمپیوٹر میں ایک ڈائیگرام ڈرا کر سکتے ہیں، پھر کیا کرتے ہیں آپ اسٹوڈنٹ کو تھرو دیٹ ڈائیگرام آپ سمجھا سکتے ہو کہ یہ کام اس طرح ہوتے ہیں، یا کوئی چارٹ آپ نے بنایا تو یہ کیا کرتے ہیں، اس میں بھی ہیلپ کر سکتے ہیں۔ لارج نمبر آف ڈیٹا آف انفارمیشن یا ڈیٹا کین بی اسٹور، اس میں آپ کیا کرتے ہیں، یعنی بہت زیادہ ڈیٹا اسٹور کر سکتے ہیں۔ جس طرح اگر ایک لائبریری ہے اس میں 1000 بکس ہے یا اس سے زیادہ بکس ہے تو اس نے بہت زیادہ اسپیس لیا ہے۔ اور دوسرا اس میں ڈیفیکلٹ کام یہ ہے، آپ کو وزٹ کرنا پڑے گا اس لائبریری، وہاں پر بک کو پھر دیکھنا پڑے گا، پھر آپ کو ٹاپک کا آئیڈینٹیفائی کرنا پڑے گا، تو اس میں بہت زیادہ ٹائم لگتا ہے۔ بنسبت دیٹ آپ کیا کرتے ہیں، اپنی آپ کی کمپیوٹر ہے اس میں آپ نیٹ آن کرو اور آٹومیٹیکلی چیزیں دیکھو، یعنی جس ٹاپک سے ریلیٹڈ آپ سرچ کرتے ہو تو ٹاپک اس میں لکھ لو، اور انٹر کا بٹن دبا کے آٹومیٹیکلی جتنے بھی ریلیونٹ اور بہت زیادہ اچھے اچھے کنٹینٹ ہوں گے وہ آپ کے سامنے آٹومیٹیکلی آئیں گے۔ تو یعنی اور اس کے علاوہ یعنی آپ اپنی ایون آپ اپنی موبائل میں یا اپنے سسٹم میں 1000 یا ٹریلین آف بکس ایک ہارڈ ڈسک میں رکھ سکتے ہیں۔ اور یہ سارے جتنے بھی یہ بکس ہیں اگر یہ آپ فزیکلی دیکھیں لائبریری میں دیکھیں تو اس کے لیے بہت اسپیس ریکوائرڈ ہے، تو یہ ڈیفیکلٹ ہے، اس لیے اس میں ہم مختلف قسم کے ڈفرینٹ بہت زیادہ اماؤنٹ میں انفارمیشن اسٹور کر سکتے ہیں۔ پریزنٹیشن پاور پوائنٹ کین بی ایزیلی میڈ، آپ کیا کرتے ہو، یعنی یہ اسپیسیفک جتنے بھی یونیورسٹی کے اسٹوڈنٹ ہوتے ہیں یا کالج کے، یعنی اگر آپ کا پریزنٹیشن ہے یا کسی سیمینار میں کوئی چیز پریزنٹ کرنا ہے تو آپ پاور پوائنٹ میں اچھی بڑھیا طریقے سے اس میں پریزنٹیشن بنا کے پھر ایزیلی پریزنٹ کر سکتے ہو۔ میتھمیٹیکل کیلکولیشن کین بی ڈن ویری کوئکلی، یہ پہلے میں نے بتایا ڈفرینٹ جو الگوریتم ہوتے ہیں، کمپلیکس پرابلم ہوتے ہیں میتھس کے، یہ آپ ایزیلی سالو کر سکے تھرو دس کمپیوٹر۔ اسٹوڈنٹ کین یوز اٹ فار ایڈوانس لرننگ، یعنی اسٹوڈنٹ یہ ایڈوانس لرننگ کے لیے بھی یوز کر سکتے ہیں۔ ایڈوانس لرننگ مینس یعنی جتنی بھی نیو فیچر آتے ہیں، ٹیکنالوجیز آتے ہیں، سبجیکٹ وائز نیو جو ایڈیشنز آتے ہیں، تو آپ کمپیوٹر میں سرچ کر سکتے ہیں کہ دنیا میں آج کل کیا ہو رہا ہے، ہمارے سبجیکٹ چاہے کمپیوٹر کے ہوں، میتھس کے ہوں یا باقی جتنی بھی فیلڈ ہے وہ سرچ کر سکتے ہیں کہ کون سے سبجیکٹ میں یا کون سی ایریا میں نیو فیچر آتے ہیں، انوینشن آتے ہیں، یا ریسرچ کے طور پر بھی آپ اس کو یوز کر سکتے ہیں۔ اس کے علاوہ آن لائن لرننگ از آلسو پرووائڈ، یہ کیا کرتے ہیں، یعنی جو آپ آن لائن لرننگ کر سکتے ہو تو کمپیوٹر کر سکتے ہو۔ جیسے کہ اگر ایک اسٹوڈنٹ ہے وہ گھر میں ہے، اگر وہ کوئی امریکہ میں بندہ ہے، چائنا میں ہے، انڈیا میں ہے، اور وہاں سے یہ اسٹوڈنٹ کوئی لرننگ مٹیریل جو ہے یہ سیکھ رہے ہے، جیسے کہ پروگرامنگ ہو گیا، میتھس ہو گیا، تو ایزیلی آپ یہ اسٹوڈنٹ ڈفرینٹ ٹول یوز کے یہ کیا کر سکتے ہیں، اس کو لرننگ کر سکتے ہیں، جس میں مختلف قسم کے ٹولز ہیں، اسکائپ ہے، ٹیم ویور ہے، واٹس ایپ ہے، آئیمو ہے، اس کے علاوہ اور بھی بہت کولیبریشن ٹولز ہیں، آپ اس کو یوز کر کے لرننگ کر سکتے ہیں۔ ای لرننگ از آلسو، یعنی ای لرننگ تھرو کمپیوٹر الیکٹرانک جو لرننگ ہوتے ہیں، یعنی تھرو موبائلز، تھرو نیٹ، تھرو واٹس ایپ یا ڈفرینٹ اس طرح کے جو ایپس ہوتے ہیں وہ یوز کر کے آپ لرننگ کر سکتے ہیں۔ کمپیوٹر کین ایزیلی ایکسیس انٹرنیٹ اینڈ برنگ مور انفارمیشن، اب کیا کرتے ہیں جب آپ کمپیوٹرز کو آن کرتے ہیں، وائی فائی یا ڈیٹا اس کے ساتھ کنیکٹ کرتے ہیں، تو پھر بعد میں آپ کیا کرتے ہیں، یعنی تھرو انٹرنیٹ بہت زیادہ انفارمیشن ڈیٹا کیا کرتے ہیں، ایزیلی ایکسیس کر سکتے ہیں۔ اگر ہم اگزامپل لیتے ہیں کہ کمپیوٹر کے کورس کے بارے میں ہم کچھ چیزیں دیکھ رہے ہیں جو کہ کمپلیکس ہے، تو ہم انٹرنیٹ میں یا یوٹیوب میں یا گوگل کروم میں اس میں کیا کرتے ہیں، ہم اپنا ورڈز لکھتے ہیں، انٹر کرتے ہیں، تو جہاں سے بہت ایزیلی کسی ٹیچر نے اس کو ایکسپلین کی ہے تو ہم کیا کرتے ہیں، اس کو سن سکتے ہیں اور اپنا جو مقصد ہے اس کو کمپلیٹ کر سکتے ہیں۔ تو یہ بھی ایک کیا کرتے ہیں، تو انٹرنیٹ ایزیلی ایکسیسیبل ہے چیزیں، انفارمیشن۔
اور لاسٹ ون ہے کہ لارج ڈیٹا آپ ریسرچ کین ایزیلی پروسیس، یعنی ریسرچ کے لیے جتنا بھی ڈیٹا ہوگا تو کمپیوٹر یہ ایزیلی پروسیس ہوگا۔ کیسے؟ جس طرح اگر کوئی اسٹوڈنٹ ریسرچ کر رہا ہے تو اس ریسرچ کے لیے لٹریچر ریویو ریکوائرڈ ہے، تو یہ لٹریچر ریویو کمپیوٹر کے ذریعے کرے گا۔ لٹریچر ریویو کی جو پیپرز ہوتے ہیں یہ ڈیفرنٹ ریپازیٹری سے، جس طرح IEEE ہے، اسپرنگر ہے، گوگل اسکالر ہے، ایلسویئر ہے، وہاں سے یہ کیا کریں گے، ریٹریو کریں گے۔ تو یہ کمپیوٹر کے بغیر یہ ممکن ہے۔ پھر بعد میں جب ریسرچ آئے گا اس کا انالیسس کیسے کریں گے، اس کے لیے یہ پھر ریسرچ کریں گے کہ کون سا ٹول بیسٹ ہے۔ پھر جو اس کی لکھائی ہوگی اس کے لیے گرامیٹیکلی چیکنگ کے لیے مختلف قسم کے سافٹ ویئرز ہے، جس طرح گرامرلی یا پلیجرزم کی آئیڈینٹیفیکیشن کے لیے، اس کی ریموو کرنے کے لیے، یہ سارے ٹولز اور یہ سارے جتنے بھی ٹیکنیک وغیرہ ہوتا ہے یہ تھرو کمپیوٹر انٹرنیٹ سے آپ کیا کر سکتے ہیں، ہیلپ لے کے امپلیمنٹ کر سکتے ہیں۔ تو اسٹوڈنٹ یہ ایک ایڈیشنل پارٹ 2 لیکچر تھا کمپیوٹر کے ایڈوانٹیجز کے بارے میں، جو کہ بہت زیادہ انٹرسٹنگ ہے۔ اور اگر اسٹوڈنٹ اس کو پراپرلی پڑھے تو میرے خیال میں کمپیوٹر کی ریلیٹڈ جتنی بھی ایڈوانٹیجز ہے اس کو بیسکس اور جتنی بھی اس کے ذہن میں کنفیوژن وہ دور ہو جائے گا۔ تو اسٹوڈنٹ اگر آپ کو میرا ویڈیو اچھا لگا تو کائنڈلی سبسکرائب آور چینل، آلسو شیئر ود یور فرینڈز اینڈ پریس دا بیل آئیکن۔ تب تک کے لیے اتنا ہی، انشاءاللہ ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں۔ اللہ حافظ۔